जांगर चलत ले किसानी कर ले, जांगर चलत ले किसानी कर ले, निभ जाए सब दिन वो मितानी कर ले। मजूर बोले, ये मजूर बोले का रे, घन मेंग गरजे रे, मजूर बोले। ये मजूर बोले का रे, घन मेंग गरजे रे, मजूर बोले। अइसने मया मितानी ल बढ़ाए रहू, अउ हमर मितान चैनल के संगवारी मन ला बहुत बहुत आशीर्वाद देहू। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुप्रसिद्ध गायक श्री कुलेश्वर ताम्रकार जी हे, जोन मन ला दाऊ मंदरा जी सम्मान से सम्मानित करे गए हे छत्तीसगढ़ शासन के द्वारा। आज हमन उखर मन से चर्चा करबो कि इखर जो छत्तीसगढ़ी कला संस्कृति अउ कलाकार मन के लिए का इखर कहना हे, का इखर मन के विचार हे, ओला रखबो हमन हा। और अभी जो हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार हे अउ जितना भी कलाकार हे, ओमन के स्थिति परिस्थिति के बारे में चर्चा करबो अभी ताम्रकार जी के द्वारा। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन बने रहो हमर ये वीडियो में। सर, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर चैनल में। जय जोहार है। जय जोहार। और जम्मो हमर मितान के चैनल के सुनैया संगवारी मन ला, दाई दीदी बेटी बहुरिया मन ला हमर नमस्कार, प्रणाम, बंदगी और जोहार है। जी। सर, आप मन के यदि हमन बात करन छत्तीसगढ़ के लोकगीत, लोक संस्कृति में काफ़ी लंबा अनुभव है। और तो अभी जो आप मन कलाकार और हमर छत्तीसगढ़ी कला संस्कृति के लिए का आप मन हा छत्तीसगढ़ के जो शासन के द्वारा, शासन प्रशासन में बैठे जिम्मेदार जनप्रतिनिधि मन ला का कहना चाहू, और आप मन के का विचार है ये जो छत्तीसगढ़ी कला और कलाकार मन के लिए? सर्वप्रथम तो हमन कलाकार मन एक याचना ही कर सकथन, मांग तो सकन नहीं देव की के। काबर कि हमर लोक कला जो प्रदर्शन बना के आज हमन प्रदर्शन करथन, वास्तविक में एकर लोक कला हा वैसनेच मन के लोगन के, बसदेवा गाय ते मन मांगेच बर गाय, सुआ दोहा गहिरा नाचथे ते मन मांगेच बर, दान बर ही गाथे बजाथे। या लोक कला जेला कहन, है ना, ये पंडवानी हे, बांस गीत हे, ये भरथरी हे, खड़े साज हे, ये नाचा गम्मत हे, ये ह अनुदान दान दक्षिणा ही लेवैया मन गाय बजाए दे देवार गम्मत सब सुनथन जाथन। वास्तविक में कहना चाहूँ, लोक कलाकार या लोक चीज मन ह आज हमन प्रदर्शन करके, कलाकार मन हम प्रदर्शन करथन, मान सम्मान पाथन, उही लोक चीज हे जेखर कोई लिखैया बनैया नहीं है, उही लोक कलाकार मन के आज व्यवस्था ल सुधारे लगही। हमर आने वाला कल ला एला शिक्षा के रूप में हमर अउ परदेसी भाई मन आए हैं, अउ देश परदेश ले हमर इहाँ नौकरी चाकरी में आए हैं, उखरो लोग लइका अब हमर छत्तीसगढ़ ला जानना चाहत हैं, समझना चाहत हैं, इहाँ के संगीत, इहाँ कला, साहित्य, संस्कृति, खान पान, पहनावा ओढ़ावा, अउ इहाँ के वो देवी देवता, गायन वादन, नृत्य ला सब आज शिक्षा के रूप में ग्रहण करत हैं। हर प्रदेश के आदमी घलो, हमर छत्तीसगढ़ी मन ऐसे नहीं है। अउ कहना चाहूँ मैं, हाँ, आज ये मतलब व्यवस्था के आवश्यकता है। आत्मनिर्भरता जेला कहाथन, कुटीर उद्योग कहाथन, हमर लोक भाषा के प्रचार प्रसार करना चाहथन, लोक कला संस्कृति ला आगे बढ़ाना चाहथन शिक्षा के रूप में, आने वाला कल पढ़े, पढ़ाए अउ आगे बढ़ाए। तो एखर बर हम पक्ष अउ विपक्ष दोनों बर नाचथन गाथन हमन ह। अउ उही जनता जनार्दन बर, जेखर बर एमन वो आखिरी आदमी तक व्यवस्था भेजथे, उही आखिरी आदमी के खुश रहे बर, आनंद लेहे बर, ओकर उत्साह बढ़ाए बर हमू मन गाथन बजाथन। रहिस बात हमर छत्तीसगढ़ ला सजाए में, जो भी नेता मंत्री जब भी आए हैं, हमर धरती माटी सजाए में कोई कमी नहीं करे हैं, मैं समझता हूँ। काबर कि छत्तीसगढ़ महतारी के कोरा अइसने हे, धानी हे, जो भी एकर सेवा करथे, एकर सुख ल पाए, चाहे वो नेता होय, अभिनेता होय, चाहे वो कलाकार होय, एकर सुख ल भोगथन। बात रहिस लोक कला के अउ लोक कलाकार मन के संवर्धन, संरक्षण, तेखर बर एक नियम बनाना चाहिए। दोनों पक्ष बैठें, पक्ष विपक्ष दोनों बैठें, अउ राज्यपाल से निवेदन करें कि ये कलाकार मन कुछ एक व्यवस्था बनाया जाए, जैसे कलाकार आवास योजना, बहुत अकन आवास योजना है, कलाकार मन गांव में एक दू झन रथे, जी। एखर मन आवास योजना हो जाए। पेंशन के व्यवस्था हो जाए, चैन से मरे के व्यवस्था हो जाए, कम से कम जी दर भर जागे हें। आने वाला पढ़इया लइका मन एला अंगीकार करना चाहत हें, एखर पथगामी होना चाहत हें, शिक्षा रूप में लेना चाहत हें, यूनिवर्सिटी में पढ़त पढ़ात भी हें हमरो बच्चा मन, लइका मन लोक कला ला। आज हमर लोक कलाकार ही ममता मोक्षदा तंत्राकर जी उहाँ के कुलपति हें, वो लोकेच कलाकार हें, अउ उही के कला के सेवा करके आज वो स्थान में पाए हें। तो वो लोक कलाकार के अउ लोक कलाकार मन बर जो व्यवस्था बनाए जाही, ये बनना चाहिए। हम तो निवेदन करबो, कहेन ना, हमन कलाकार मन याचक होथन, याचना कर सकथन। तो मैं तो निवेदन करहूँ मोर राज्यपाल जी से, ये कलाकार मन बर ये आवास योजना हे, पेंशन योजना हे, भूदान, ये मतलब जो पैतृक जमीन हे, गांव हे, वो मन ल भूदान दे दे जाए, बारी बखरी, नरवा घुरवा के बारी के अंतर्गत। तो ये मन ल जैसे कोटवार मन ल देथे, नाऊ बर हे, बरेठ बर हे, कोटवार बर हे, ग्रामीण परिवेश के अंतर्गत, वैसे कलाकार मन घलो रथे, तेहू मन ल एक आधा एकड़ जमीन भूदान दे दे, खेती बारी, बारी बखरी में अपन कहीं। हाँ, ये ला बेचे के अधिकार नहीं रहना चाहिए। ये कलाकार ओला कैसे बढ़ाही, ओला वो जाने, चाहे वो नारी हो या पुरुष हो। पैतृक जमीन, पैतृक गांव में ओला वैसन स्थान मिल जथे, तो ऐसन कुछ व्यवस्था हो जाही, तो हमर आने वाला कल अउ शिक्षा के रूप में घलो लिया, नौकरी चाकरी में प्राथमिकता मिलना, संगीत के विषय ले लेके, एखर यह लेके कोई भी अभी नौकरी चाकरी कोनो कहीं नहीं मिले, मैं समझता हूँ। तो वो प्राथमिकता होनी चाहिए। हमर छत्तीसगढ़ लोक कलाकार सीखत हें या सिखाए हें या उनखर लोग लइका हें, साधक मन के लोग लइका मन घलो अंगीकार करना चाहत हें, ये मतलब प्राथमिकता मिलना चाहिए। सरकार से भी अपेक्षा रखथन तो मात्र सम्मान ही मिलथे हमन ला, तो सम्मान भर में पेट ह नहीं भरे। देहात सामाजिक संस्था मन के हाथ अतेक अतेक सम्मान मन पड़े हें। हाँ, धन्य भाग हे हमर, यदि छत्तीसगढ़ राज बने तो हमर भूपेश सरकार, छत्तीसगढ़ सरकार, दाऊ मंदराजी सम्मान से नवाजिस हें, बहुत बहुत धन्यवाद के पात्र हें। अउ उही भूले बिसरे गीत, तो वही माध्यम हे हमर, छोटे चीज मन ला आगे बढ़ान। आज गोबर के कीमत होथे, कल तक पूछत नहीं रहिन हे, आज ओखर विकसित ला जानिन हे, एखर खातू बनत हे, वो होथे, एक नवा युग के सर्जन होथे। तो अइसन सब काम यही कलाकार मन काम दिही, ग्रामीण परिवेश के कलाकार दू झन एक झन तो रथे। सांस्कृतिक भवन हे गांव में, मगर वो कलाकार बर वो व्यवस्था नहीं हे। तो ऐसे कुछ मैं तो निवेदन ही करना चाहूँ राज्यपाल जी से अउ मोर नेता मंत्री मन से कि हमर चिंतन मंथन कर लें, हमन बर ऐसे व्यवस्था बनाए, ताकि आने वाला ले शिक्षा के रूप में ग्रहण तब करही, एक व्यवस्था हो जाही। तो मैं तो यही चाहूँ, छोटे मुँह बड़ी बात, अउ जहाँ तक मोर बुद्धि अउ ये जीवन यापन करे हूँ कष्ट में, आज आने वाला कल हम बता नहीं सकन का मिला आपको कलाकारी में। हमरे बच्चा पूछथे तो सवाल जवाब नहीं दे सकन, तो वैसा नौबत ना आए। अब ये लोक कला अग्रसर रहे, आगे रहे, अउ आने वाला कल हमर संस्कृति से भी जाने परिचित रहे अउ पढ़े लिखे शिक्षा के रूप में ग्रहण करे। एखर बर ये व्यवस्था होना बहुत जरूरी है। तो नौकरी में प्राथमिकता मिलना चाहिए, है ना। छत्तीसगढ़ी भाखा में बहुत अकन ऐसे दूर दूर के ये है, गाना भर में नहीं समझाया जा सके। हमर गाना में बहुत अकन कठिन शब्द रथे, है ना। अटोला खटोला डूमर खोला, राधे नंदी के पानी नहीं सहे तोला, माचा रे खटिया दियल रूपे बर, दखिया रे खटिया के लाल भाजी, लाल भाजी वो मोर कोयली, मोर कोयली वो काला सुनावो, काला बतावो, कजरेरी नैना बेनी तोर करिया मा जीवर झेरे दूस। बेनी तोर करिया नानी, आँखी तोर नैना मानी, नजर लगे हे रे दोस्त। तो ऐसे ऐसे अटोला खटोला डूमर खोला, ये का है? वैसे टेड़ा के पाटी ला पग पोहरा, गंगा जमुना के पानी लोटा म धोरा, तो टेड़ा के पाटी ला पोहरा ला, ये सब बताए लगी हमला। तो बहुत सारा हमर लोक भाषा में 40-50 किलोमीटर के अंतर्गत भाषा मन के घलो विस्तृत हे। हल्बी, गोंडी, करमा, ददरिया, सुआ, पड़की, मेड़राही, लोकगीत मन अलग, पारंपरिक गीत, गौरा गीत हे, बिहाव गीत हे, देवारी, दशहरा, है ना, बहुत से लोकगीत हे। छत्तीसों राग के प्रयोग हमन करथन। हम तो खुद भी बताना चाहबो, कते राग ल कते, 36 राग के गुन गाथन, है ना। तो 36 राग का का होथे, कैसे कैसे जाए के ओखर विधा हे, का का बजथे, एला मैं बताना चाहूँ, या जानथे ते मन बताएं, जे मन सीखे हैं अपन गुरु मन से, या जतका जानकारी हे। सब गुरुज भाषा काम आत हे, अउ वही हमर लोक कला हे, जेला हम सीखे हन, देखे हन, अउ ओला अपन ढंग से बनाए के प्रयास करके देखाथन, सुनाथन, वही तो लोक कला हे। जी, जी। तो जब तक यदि हमन बात करन, जो अभी ठेठ छत्तीसगढ़ी में जो गीत संगीत बने हे या फिर अन्य जगह में जो हमन सुने बर मिलथे ठेठ छत्तीसगढ़ी भाषा, जब तक शिक्षा के क्षेत्र में एला जो है शिक्षा में नहीं लाही, तब तक ये ह विलुप्त होए के स्थिति में। वो स्थिति है, कगारे में आ गए हन, है ना? यदि दू-दू साल में हमर शिक्षा के रूप में कला, साहित्य, संस्कृति, हमर लोक कला परंपरा ह सब भुलाए कस हो गे। खैर, कलाकार मन बर तो हमर उहीच रथे, उही किसान, उही जवान, उही लाली सूरज, उही मोर जौंरा भौंरा कुकुर, उही मोर बइला भैंसा। ये हमर गांव आज भी वइसने हे। ओकर दर्शन ल हम कलाकार मन वइसने देखाबो आज भी। कतको कोरोना काल आए, महाकाल आए, मगर हमर बर वो कल्पना हे। हमर गांव, हमर देश, हमर धरती, हमर भुइयां, हमर किसान, जवान, मितान, बेटी, बहुरिया, परंपरा, कला, संस्कृति कइसे रहे या कइसे रहना चाहिए, हमर गांव का होना चाहिए। वो गांधी के देश गांव बसथे तो हमर गांव कइसे हो? ये नवनिर्माण, नवयुग के साथ ये परिवर्तन के बेला, ये बहुत बड़े बात हे। अच्छा नियम, अच्छा कायदा बनाए, ताकि आने वाला कल अइसे कृत्य करइया मन ला नाम स्वर्ण अक्षर में लिखाही। यही मोर शुभकामना भी हे अउ अपेक्षा भी रखथन। कहो ना, याचकन याचना करत हों, क्षमा करही अगर ज़्यादा बोल परे होहूँ तो, मगर एक नियम बना के मतलब कुछ व्यवस्था करही तो आने वाला कल निश्चित ही ये कला, साहित्य, संस्कृति आगे बढ़ही अउ पोषित अउ सुदृढ़ होही। सर, यदि हमन बात करन, आप मन ह छत्तीसगढ़ के प्रायः मैं यदि बात करूँ तो जितना भी बड़े-बड़े गायिका हैं, उखर मन के साथ आप मन ह गीत गाहो, लोक गीत आप मन, अउ जो भी आप मन जितना भी गीत आप मन के सुने बर मिलथे, खेती किसानी, प्रकृति, जो ठेठपन हे छत्तीसगढ़ी के पारंपरिक, आप मन के वो सब गीत मन में हमन ला देखे सुने बर मिलथे। लेकिन कहीं ना कहीं आज के जो युवा मन ह ये गीत ला सुनत होही, तो शब्द जो आप मन प्रयोग करत हो, ला का बोलत होही, इसे टाइप के कंफ्यूज घलोक हो जात होही। होथे, ये तो कहेन ना, चाहे कोनो देश के, प्रदेश के कोनो कर हे, गांव कहेन याने अपन ओला अपन गांव के दृश्य अंकन हृदय में एक कल्पित, या गांव कहेन या कोई कल्पित गांव के एक अंकन हो जाथे हृदय में, या जे अपन गांव ला छोड़ के आए हे, ओमन ला अपन गांव दर्शन हो जाथे। उही उवत सूरज की लाली, ये तो गाए हों, नवा गीत में कल सर्जन करे हों। जी। ओमे वो वाला मैं बोले हों, तेला दृश्य ले अंकन करे के गीत नो हे, वो दर्शन हे वो। तो मोर तो उही भुइयां हे, उही पहाड़ पर्वत हे, उही नदिया तरिया हे, उही खेती खार हे, उही बइला भैंसा हे, उही बाल गोपाल हे, उही मोर खेतिहार बनिहार मजदूर हे। तो हमन ह सिर्फ हमर बर उहीच प्रदर्शन ही हे, एक अउ देखाए के प्रयत्न ही रथे कि हमन वइसनेच हन। अउ गांव, गांव तो हृदय ले निकलथे। गांव कहाते एक उन्मादित मन आनंद से भर उठथे, है ना? गांव का आप मन जिक्र करे हो सर, तो एक ठन छत्तीसगढ़ी फिल्म आए रही, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। एमे मस्त आप मन जो गांव के जिक्र करे हो, वाकई में ये गीत ला जितना भी सुनबे कम हे। और तो सर, हमर दर्शक मन ला वो गीत ला दू लाइन गुनगुना दे, तो मोर गांव मया के छाँव, जिहाँ अमरइया के छाँव। वाह, ये क्या बात। वास्तविक में ये हा नागपुर से आए रहिन एखर फिल्म निर्माता, अउ राजेन करके नाव रहिस हे, नागपुर से आए रहिन एमन नवा नवा वो टाइम में लड़का मन, अउ कका फिल्म बनाइन, ये फिल्म कका फिल्म के नाम से। तो ओमे एक मोरे से परिचय हो रहिस हे, इहाँ आइन तब खोजत खोजत आइन, त एक अच्छा कलाकार खोजत खोजत आइन, त इहाँ लइकुस ह मोरे मन के उमर के रहिन वो टाइम। ए मन आइन, राजेन अउ का एक झन नाव रहे गांवकर, ऐसे। अउ ये गाना लेके आइन, अउ इसको गाना है सर जी, ऐसे के गवाइन। तो रिकॉर्डिंग में एक फिल्म के ढंग से ओला सुनील सन गाए हन। जी। तो ओला फिल्माए, वो जो हीरो लड़का के संग नाचत हे ना वो फिल्म में, वो लड़का ओखर निर्माता हे। तो मोर आवाज ला वो ह क्रिएट करिस। तो मोर गाँव मया के छाँव, जिहाँ अन्नपूर्णा के पाँव। मोर गाँव मया के छाँव, जिहाँ अन्नपूर्णा के पाँव। अब ये लिखे वाले गाना हे, अब अंतरा मन ह भुला गे, उहें लिखे पढ़े रहे हो त गाना। बाकी ल मोर संगवारी मन ल, ये गाना ल बजा के फिल्म ल देखा दू। तो ओमे मोर गाना के साथ फिल्म के घलो दर्शन हो जाही। तो संगवारी हो, ये हमर गांव हे, उही दर्शन हे, उही हमर गीत हे, उही कलाकार हन। आज कोरोना काल में सुशासित रहि के भैया हो, जो जियत हन, आने वाला कल ला नवा बनाना हे, तो नव युग ल के सर्जन करन, अउ एक नया उत्साह के साथ आने वाला कल ला उत्साह से मनान, यही शुभकामना हे, यही निवेदन हे, यही याचना हे सबो दर्शक मन से। अउ सब संगवारी ला नमस्कार, प्रणाम, बंदगी अउ जोहार। अउ कोनो ये अकिंचन कुलेश्वर ताम्रकार से बोले बताए में कोनो त्रुटि हो गे होही, त हाथ जोड़ के क्षमा हे। अउ कुलेश्वर ताम्रकार आप सब ला दीर्घायु होए के अउ सुख स्वस्थ रहे के शुभकामना मांगत हे ईश्वर से। नमस्कार।